न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बीजेपी नेता मन ऊपर कांग्रेस विधायक बृहस्पत सिंह के अभद्र टिप्पणी ऊपर पूर्व सांसद रामविचार नेताम करिस पलटवार। कहिस, अइसनहे लोगन से उपजे हे कांग्रेस के रीति नीति अउ सिद्धांत। कांग्रेस ल होही एखर नुकसान। सुकमा म गौ मांस खवइया युवक ल पूर्व मंत्री केदार कश्यप ह बताइस कांग्रेसी। पलटवार करत मंत्री कवासी लखमा कहिस, केदार कश्यप समाज ल भड़काए के झन करय काम। युवक ह वायरल करे रहिस आपत्तिजनक वीडियो। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र के ग्राम धौरा कोना म पुलिस ल देख चेक डैम म कूदिस जंगल म जुआ खेलत तीन जुआरी। दू जुआरी निकलिस बाहिर त तीसर युवक के डूबे ले होइस मौत। गोताखोर बिहनिया शव करिस बरामद। छत्तीसगढ़ प्रशिक्षित डीएड बीएड संघ 9 अप्रैल के करही प्रदेश स्तरीय धरना प्रदर्शन। रायपुर के बूढ़ा तालाब म अलग-अलग जिला के बेरोजगार युवा अपन मांग ल लेके उठाही आवाज। मनेन्द्रगढ़ म रिश्ता ल तार-तार करइया बेटी ले दुष्कर्म के आरोपी पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। 5 साल के मासूम ले पिता करिस दुष्कर्म, मां ह मनेन्द्रगढ़ थाना म दर्ज कराइस शिकायत। कोरिया म बिस्कुट खरीदे गए 5 साल के नोनी ऊपर बीच रास्ता म आठ कुत्ता मन करिस हमला। मासूम ल आधा घंटा तक सड़क म नोचत रहिस कुत्ता के झुंड। अस्पताल म मासूम के होइस मौत, घटना ले सहम गइस लोगन। बालोद रायपुर कांकेर नेशनल हाईवे मार्ग म पुरूर थाना क्षेत्र के जगतरा गांव म दू कार के बीच होइस जबरदस्त भिड़ंत। दू लोगन मौका म ही टोरिस दम, जबकि चार के हालत हे नाजुक। दूनों कार के उड़िस परखच्चा। सारंगढ़ बिलाईगढ़ म कार अउ स्कूटी म होइस भिड़ंत। हवा म उछल के कार म गिरिस स्कूटी सवार। एखर बाद ट्रक ह स्कूटी ल मारिस ठोकर, स्कूटी के उड़िस परखच्चा। हादसा म युवक ल आइस गंभीर चोट। प्रदेश म मौसम विभाग ह 13 जिला म बारिश के करिस अलर्ट। पेंड्रा रोड, कोरबा, कबीरधाम, राजनांदगांव, दुर्ग, रायपुर अउ बिलासपुर म तेज आंधी के साथ भारी बारिश के चेतावनी। वज्रपात के घलो जताए गए संभावना। मुंगेली के सरगांव नगर म गायत्री महायज्ञ के होइस आयोजन। मंदिर समिति कति ले रखे गए आयोजन म निकाले गइस भव्य शोभा यात्रा, जेमा जनप्रतिनिधि राजेंद्र शुक्ला, जागेश्वरी वर्मा, अंबालिका साहू के संग पार्षद समिति के सदस्य अउ समस्त नगरवासी मन होइन शामिल। आईपीएल मैच म सट्टा खेलवइया तीन आरोपी ला बलौदाबाजार भाटापारा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन आरसीबी अउ केकेआर के बीच खेलात रहिन सट्टा। आरोपी मन ले 90,000 हिसाब लिखे सट्टा पट्टी, दो मोबाइल अउ 3900 नगद करे गइस जब्त। बिलासपुर सीपत म शासकीय बालक उच्चतर माध्यमिक शाला स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी माध्यम स्कूल म होही तब्दील। क्षेत्रवासी मन ल हिंदी माध्यम के संगे संग अही साल अंग्रेजी माध्यम के मिलिस सौगात। अंग्रेजी माध्यम खोले जाय बर क्षेत्रवासी मन कलेक्टर ल सौंपे रहिन ज्ञापन। मांग पूरा होए म क्षेत्रवासी मन मुख्यमंत्री बघेल अउ छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड उपाध्यक्ष राजेंद्र धीवर के जताइस आभार। 10 अप्रैल ले ऑनलाइन अउ ऑफलाइन करे जा सकही आवेदन। बेमेतरा म ग्रामीण होइन लामबंद। एशिया के दूसर नंबर म स्थापित मुलमुला म स्थित वेंकट रमन मुर्गी फार्म के खिलाफ क्षेत्रवासी मन खोलिन मोर्चा। मुर्गी फार्म बंद करे के खिलाफ गेट म धरना म बइठिन ग्रामीण। सैकड़ों के संख्या म महिला, पुरुष, किसान, युवा होइन शामिल। ग्रामीण मन के आक्रोश ल देखत हुए पुलिस प्रशासन, एसडीओपी के साथ एसडीएम, तहसीलदार भी मौका म मौजूद। भाजपा के स्थापना दिवस के मौका म भाजपा युवा मोर्चा के तत्वाधान म बिलासपुर सीपत धनिया के मनकेश्वरी मंदिर म सामाजिक न्याय सप्ताह कार्यक्रम के तहत स्वच्छता अभियान के करे गइस आयोजन। मंदिर परिसर के करे गइस सफाई। तुषार कहिस, स्वच्छता अभियान ल चुनौती के रूप म लेके साफ सफाई बर हम सब्बो ल लेना चाही नैतिक जिम्मेदारी। प्रधानमंत्री मोदी के सपना ल साकार करत हुए स्वच्छता के प्रति लोगन ल करिस जागरूक। मौका म भाजयुमो अध्यक्ष तुषार चंद्राकर, ललित यादव, सरपंच तुषित राम पाटनवार, पुष्पेंद्र दास मानिकपुरी, ओम पाटनवार समेत सब्बो भाजयुमो अउ मंडल के कार्यकर्ता मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।